खेत में धान रोपते के बाके बेहोश हो गेली हो केहू तो हम एकरा के टांटू के ले कहनी हो ठीक कइले हमरा तरह ले कइले हो जल्दी से एकरा के है क्या लेटा आ जाओ जाके तुरंत डॉक्टर के लेके आ आई डॉक्टर साहब आई मालिक डॉक्टर साहब आ गए मालिक ये सब के नहीं हुआ अरे वो औरत धान रोपत बेहोश हो गई तो हम सारी गर्मी देख के जान बचौनी हो हाथ तोर बहिन चोदर हौसी मालिक हम नहीं जानते कितना बड़का पेलक्कर निकल बे तू